अपमान केले। आ तू भैया भैया तू कहै छ सोलकी सोलकी, तू हमरा सामना से तू अलग रो सोलकी। हे गे सोलकी, पोपीपुर में जबकि हम बहिन के शादी के लिए रह पप्पापुर में, तोरा बहिन के साथ लगलियो रे दुश्मन तू, लेकिन आय पंपापुर में तू हमरा नहीं पहचान ले। जय दिन के हम दुर्बल बन के तोरा द्वार पर आयल रही। आहो भाइया, अलग रो अलग। आहो गलती जे कैलियै, अलग रो अलग। आहो पुराना घर में। तू हमरा भैया तू नहीं कह सके छी दुश्मन। आहो गलती जे माफ हाँ। हो भाइया। आगे तू आ तू हमरा भैया भैया कहै छी। हमरा सामना से तू अलग रह सकता। वहाँ गलती के सजा याद हारल छो। भैया, आहो भाइया। हाँ, तू हमरा सामना से तू अलग हो। आहो याज दिन चालियो, आहो लाली हो से जा पला आगबा आधा पैसा बेन खरबै एओ भाइया। हाँ, आ तू हे दुश्मन, जय दिन के हम पोपीपुर से तोरा द्वार पर दुलबर बन के आयल रही हो सरवन, वह दिन तू घोर सतुआ भोजन खप्पा में घोड़ा घोड़सर में तू दिला रे बहिन, याद सो कि नहीं? आ तू हमरा भैया भैया तू कह। भैया, हमार कोई गलती नहीं भैया, सब गलती तोर बहिन के। ठीक छै सोलकी, ठीक छै, तोरा हम माफ कर दै छियौ सोलकी, लेकिन हमर बहिन के समाचार का बहिन ठीक छै कि नहीं ठीक छै? भैया, पहले चलू रंग महल के बैसे ले भैया। सोलकी, हमरा रंग महल नहीं चाही सोलकी, हमरा तो घोड़ा घोड़सार चाही सोलकी। कहीं न दल रे घोड़ा घोड़सार में। नहीं भैया हो। घोड़ा घोड़सर में भोजन दली रे गए, लाज नहीं भेलो रे मुंह में के चारो टाका। तू दली ना घोड़ा घोड़सार में भोजन, आज तू कहै छै चला रंग महल में। ए हो, तऽ पानि लागल रहै छै घर के बगल में, तैं से कहै छै भैया। आ भैया। हाँ। ओ तोरा जे जे तोर बहिन कहलक भैया, हाँ। पहले पहले चलो रंग महल के भैया। ना तू हमरा घोड़ा घर से ला चल सोलकी। आओ भैया। नहीं तो हाथी के हम सारे ले के चल न जो। आओ बिसारा सो आओ याजू सरवन। यादा पालई ऐसा हो। आहो चंपा पूजा बारा में ए हो बा आइया। अहो भा भैया आहो पीसा लाल सो कहो आहो यादा काहू कई करला। हे हो तारा रे मत लाहो भा भैया। सोलखी दार। सरवन। हाँ भैया। ठीक छै, हमर बहिन कतऽ छै सोलखी? भैया हो। हाँ। जई दिन से दुआर से हाँ। गेल हो भैया। हाँ, बोल दार। तोर बहिन सोरी घर में परसौत के दर्द से आह। देखल ये भैया। सोलखी। हाँ भैया। बहिन के से की भेलै सोलखी? भैया, पंजरा के दर्द सहल में जाइए। सोलखी, जाय दिन के हम तोरा द्वार पर आयल रहो, तू ओहि दिना की कहली कि भैया तोरा बहिन के भगना भेलै या तोहर भेंट मुलाकात नहीं करता, कहली रे? ओहि दिन से नहीं भेलो ये। भैया। अगे। भैया। हाँ। झूठे बात रानी माँ हमरा से कहबे दिलक। झूठे बात। आ कतो आँख में कूद ले आँख में कूदबी हैं? ठीक छै सलखी, जब हमर बहिन झूठे बात कलको कहलको तो बहिन के छोड़ दे वही सोरिए घर में, हम जा रहल छी जन्मभूमि। हाँ, चलो चलो। नहीं भैया, एक बेर रानी माँ से भेंट कर। तो कहाँ छे बहिन हमर? भैया, बहिन के नहीं उठल कॉल दैये, नहीं बैठल कॉल दै। तो जो न तू तीनों टा मिलके उठा के ला न बहिन के। चारों टा जो, चारों टा। चारों टा जो उठा के ला तो देख लेबै, नैन से बहिन के देख लेबै कि बहिन के की भेलै। ठीक छै भैया, बैस, हम बुला के लाबि दै छी। ठीक छै, बोला के ला। आ अत भागा ले यो। ए आई बाबू साहब, आइयो भागा ले यो। आइयो भागले। रानी की माँ, बात रे के रहिए ये रानी माँ हाँ सोलखी कथी बिसराल बात के रानी हाँ याद दै छै। की भेलै सोलखी गे रानी माँ हाँ गे तोरे भैया आय दुआर एलो। भैया छे गे? हाँ रानी माँ। भैया एलै ये? उठ जल्दी चल, मिला दे चल। हे गे भैया छे गे? हाँ रानी। चल ले गे। हे गे भैया के बला के लान गे। तू खड़ा हो न गे। हमरा नहीं है तो खड़ा भेल सोलखी, जो भैया कहते बजे नहीं है। तोरा कह रहियो न पल्ला हे मार। गे चलिए पुरस्कार पर आप है भगवान के दरबार में कार्तिक जी की तरफ भैया से 10 रुपए का पुरस्कार है। बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे। भैया सोलखी दाय। हाँ रानी। जो जो भैया का बजा के लागे सोलखी दाय। भैया अरे आप है अमित के माता जी की तरफ से शानदार बड़ी श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ है शानदार 21 रुपए से पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। ठाकुर जी की कृपा से उनके घर में विद्या के भंडार, धन दौलत के पार। जय हो नानी दादा की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। ए रानी माँ। हाँ गे दाय। हेलो रानी माँ, कहै छी अहाँके भैया ए पोखरि नदी में नहीं आयत। दाय हमें केना के जा सकबे? हमरा नहीं जा सकबो हम। रानी माँ हमे सब छियै ने, उठा के अहाँके लए के चलि जेबै। चलू नहीं ने। सोलखी दाय है गे हम नहीं जेबो। है, उठे भी तब न उठता। हे गे भैया के एथे बजा के लागे सोलखी गे, भैया के एथे लागे जो सोलखी ए गे दाय। रानी माँ तोहो तोहो कोशिश करी उठे के, इहो चारो टका खींचते सहिए उठेते। कहै छौ कोशिश रानी माँ कोशिश करो, उखड़ी तरह नहीं रहिए। नहीं हमरा तो हमरा से नहीं जा सकबो हम सोलखी दाय। नहीं त भीज जेबी, पानि गरे छै हे ओहिमे। गे कहै छौ हम नहीं जा सकबे सोलखी। ए गे रानी माँ ई खेत थल थल करे छै, उठ जो कोशिश करके। नहीं हमें नहीं जेबो सोलखी दाय, जो भैया के बजैले है। एक बेर रानी माँ तू जोर लगा। तोरा कहै छौ ने सोलखी बात के मान जो, भैया के कहिए बहिन नहीं आवे सकता। हमरा आर के भैया पर केना जोर लगेबो, तोरा पर खाली जोर लगेबो, बोल जेबी ने। हमें नहीं जा सकबो दाय, हम नहीं जा सकबो। एक बेर रानी माँ उठे के कोशिश कर। सोलखी दाय तू बात के मान जो, तोरा कहै छौ ने हम नहीं जा सकबो भैया लिंगा। ए रानी माँ हाँ तोहर भैया कन्हा पर तरजू किलो लए के ले नहीं आबि सकता। सोलखी दाय जो जो भैया के कहिए कि भैया के कहिए एक बेर बहिन के भेंट कर भैया जाके। एक बेर रानी माँ जोर लगा। एक एक कहै छौ ने हम नहीं जा सकबो सोलखी। एक बेर एक एक कहै छौ ने गे एक बेर जोर लगा। हमें नहीं जा सकबो गे। एक ए रानी माँ हाँ हमें गोदी उठाइए यहाँ के। नहीं नहीं गे हम नहीं जा सकबो सोलखी दाय। सहिए कहै छै ओहिनो भारी बोट बहुत के लेन कटले, बोट के लेन दो बाबू। रानी माँ हमें नहीं जा सकबो दाय। रानी माँ एक मारिए जे जय बहु सौलखिया आज के दिन के दुलारी मार जाई बहु के पम्पा के पुराना बोट में लेन जाती बोट। नगा रमेरा। मारिए जे जय भैया। गौरिया आज हमें नहीं जा सकबो सोलखी। हलिया में मारबो मारी जाइबो गे रंगाने गे माँ हलिए हे रानी के नहा में जइबै सौलखिया। आओ भगवान। बस लगे। हे गे, तोरा कहै छौ ना हम नहीं जेबो। ए गे। हाँ गे। ए रानी माँ, अहाँ तऽ लागै छियै और लकड़ी के ढेंग बनि जाइ छियै यौ। नहीं, हम नहीं जा सकबो ननकी दाई। एते भारी हम नहीं जा अहाँ किया सकबो। लागै छियै? जो भैया के थे बजैले है। तऽ और कोई ऊपर देशा होइ छै और ने अहाँ नीचे में लेटबै छियै। हे गे, मरि जेबो सोलखी दाई। अहाँके तऽ लागैए सिमर गाछ के सिर गड़ि गेल यऽ। सोलखी, जो भैया के बजैले है इठना भैया। ए रानी माँ। हाँ गे दाई। भैया। एक बेर जोर लगबू ने और। भैया हमरा से कहले- नहीं हेतौ सोलखी। भैया कहले है छौ तोरा शक नहीं हेतै आँय? की कहब रानी माँ, दूधो यार नहीं खेलिए ये काल्हे से, नहीं तऽ अहाँके गोदी टांगि लेतौ। भैया, हम नहीं जा सकबो गे ननकी दाई। ठीक छै रानी माँ, बैठ, भैये के बोला दे छी। ठीक छै, भैया के बजैले आ। आ हे ये भागले जे जाला लाए बाबू भैया, आहो जाला लो अपन हो दुआ। अरे रे ये हे भागले जे चललो बाबू सा। भागले में छोटका। जाई बाबू भैया, जाई बनी अपन ये अपने रे जय कई गे। हे ये पधापा धाप।